तू तो बड़ी अंतर्यामी, तन्ने क्यूकर बेरा लाग्या मन्ने भूख लाग गई? न्यू ताने मत ना मारो, मन्ने बेरा है आज मैं रोटी लेट लेके आई हूँ, भूख तो लाग रही होगी। फिर घरां कोनी देख्या तन्ने टेम, जब ना लगाया इतना दिमाग। के करती श्याणा, घर ने एकली ने काम में इतने हो जा है। एकली क्यों है? घर ने माँ रही अर संदीप आली बोड़िया रही, वे के करे हैं? माँ तो आज सवेरे की भंडारे में जा रही है, आज गांव वाले मंदिर में भंडारा है ना। अच्छा, माँ का तो मन्ने बेरा है, भंडारे सत्संग तो छोड़ती ही कोन्या। कोई ना, अपना टेम पे बहुत कमा लिया माँ ने, इब तो उसके राम का नाम लेण के ही दिन है। संदीप आली बोड़िया के काम करे है फिर? उसने आई ने एक महीना हो लिया, उसने काम कोनी संभाल्या के इब्बे? काम तो करे ही है वा, पर उस पे थोड़ा कम काम बने है। और आज तो तड़के का उसका सर में दर्द होण लाग रहा है, तो ज्यां मारी मैंने उससे कहा भी कोना। फिर तो अकेली बीड़ा ठा रही है सारे काम का। हाँ, और के करूँ? ठीक सै फिर, ये बात तै पेट भरेगी किमे रोटी भी देगी? किसी बात करो जी, रोटी आपके खातर ही तो लेके आई हूँ। चलो खा लो। चल तो फिर। ले ये और खा। वाह माँ जी, स्वाद आ गया कत्ती। भंडारे का प्रसाद खाण का तो मजा ही न्यारा होवे है। मेरा जोर चाले ना तो मैं घर ने कदे भी रोटी ना बनाऊं, सारी हाण भंडारे में ही खाऊं। हे बेटी, इतना दहेज ल्या के तन्ने म्हारी मौज कर दी। अरे जब ती मैं इस घर में हूँ ना, तेरी मौज में कोई कमी ना आण दूँ। माँ, तेरे ही करके तो मैंने सिर का दर्द का बहाना कर लिया, ना तो आधा काम करना पड़े ही। फिर पूनम ने आज सारा काम एकली ने ही करया है के? हाँ माँ, आपके जांदे ही मन्ने तो खाट पकड़ ली थी, कह दी थी उसते, मेरा तो सिर दुखे सै, मेरे बस की बात ना है काम करना। फिर मन्ने ना बेरा कब उसने रोटी बनाई, कब सब्जी बनाई, कब रोटी लेके वा खेत में गई। ठीक है बेटी, तू अपना ध्यान रख्या कर, तेरे पे बने जितना कर लिया कर, बाकी वा आप कर लेगी। अर माँ जी, मन्ने तो कदे मेरे बाप के घरां ए काम ना करया, अर ना मेरे पे किसे ने करवाया, तो मन्ने तो आदत ही कोन्या काम करण की। ये तू धन नै इतना ल्या रही है, कोई तेरे काम ने ना देखे, थोड़ा बहुत कम भी करेगी तो भी चालेगा, कोई कुछ ना कहे। अर माँ जी, वा तो घणा तो घणा दो चार क्लास पढ़ रही होगी, मन्ने तो बीटेक कर राखी सै, उसतै फालतू पढ़ रही हूँ, तो पढ़ाई का तो अपने न्यारी कदर होनी चाहिए ना। और के बेटी, पढ़ी लिखी बहू भी सबके नसीब में ना होती। इब तू संदीप नै ही देख ले, बढ़िया पढ़्या लिख्या तो नौकरी लाग गया, अर तेरे जिसी पढ़ी लिखी बहू आगी। अर एक तू जनक नै देख ले, कदे स्कूल में नी बड़्या तो पूनम जिसी बहू मिली। ठीक सै माँ, छोड़्या ना इन बातां नै। बाकी हलवा पूरी खा के स्वाद आ गया। मैं तो थोड़ी देर आराम करूंगी, आप भी आराम कर ल्यो। ठीक सै बेटी। ताऊ राम राम। अरे राम राम। योगी बेटा, ड्यूटी पे नहीं गया तू? ना ताऊ, आज मेरे बाबू ने दवाई दवा के ले आया हूँ। अच्छा, के बात है, आराम आया नहीं है? आराम तो है ताऊ, पर दो एक महीना और चालेंगी दवाई। कोई बात ना, हो जाएगा ठीक बेटा, चिंता ना करे। हाँ, ठीक तो होएगा ताऊ। हाँ, और मैं आऊँगा, घर कान्या मारूंगा चक्कर। ठीक सै ताऊ, आ जाइए। तो न्यू बता बेटा, आजकल ड्यूटी कित चल रही है? ताऊ, इब्बे तो रेवाड़ी में है ड्यूटी, पर अगले महीने गुड़गांव में हो जाएगी। पर बेटा, उड़े तो तू बहुत दूर हो जाएगा, रोज की रोज घरां क्यूकर आया जाएगा? ताऊ, गुड़गांव तै तो ना आया जा रोज की रोज, उड़े एक कमरा लूंगा, हफ्ते में आया जाया करूंगा। हाँ भाई, तेरे ऊपर तेरे घर की जिम्मेदारी सै, और वो भी तेरे बाबू का तू एकला है, तो तन्ने तो रोज की रोज आना जाना चाहिए ना। हाँ ताऊ, काम तो सारे ही करने पड़ेंगे, के करूँ? बस नू है, थोड़ी सी भागदौड़ फालतू करनी पड़ेगी, कर लूँगा। चलो ठीक सै बेटा, कोई ना, अपने बाबू का ध्यान रखिए। ठीक है ताऊ। स्याणी, टाइम भी देख ले, तन्ने घरां कोनी जाणा के? कोई ना, चली जाऊंगी थोड़ी देर में, या लाइन और बदलवा दूं सूं। अरे मेरा काम तो सांझ तक खत्म ना होगा, तो कद लग लागी रहेगी? जितनी देर मेरे पे बनेगा उतना तो करवा ही सकूँ हूँ। तू नू कर, घरां जा, घरां जाके तेरे डांगर भी संभालने हैं, फिर लेट हो जाएगी। और फिर माँ ने तू जाणा ही है, छो होगी तने। ठीक सै, चली जाऊंगी, पर पहले आपने चा बना के प्या दो। अरे ओ पागल, दूध धरया है ना? हाँ, धरया है दूध तो। फिर थोड़ी देर में मैं आप बना के पी लूंगा। तू जा घरां, घरां जाके घर का काम संभाल। ठीक सै, जाऊँ हूँ, टेम तै बना के पी लियो चा। ठीक सै, तू मेरी चिंता ना करे। ठीक सै, तो ये बर्तन तो ले जाऊँ मैं, नहीं सांझ नै एड़े भूल जाओगे आप। ले आ जाइए उनने, और नू करिए, दो रोटी छोड़ जाइए, चाय गेल्या खा लूंगा मैं। ठीक सै, तो खा लियो। ठीक सै, तू जा उतावल ही, लेट ना करे। स्याणी, आगी के तू? मन्ने तो आई नै 2 घंटे हो लिए, मैं तो जब की आड़े आराम करूँ थी। फेर चाह की को घूंट घाट बणाई के? और बडली बहू तो जा री जनक की रोटी लेके खेत में, फेर चाह कुण बणावे? क्यां तै? वा चाह बणावेगी, इस घर में जब चाह बणेगी, हैं? कोई बात होई या? फेर या बात तो उसने सोचणी चाहिए अक टाइम तै घरां चालूं, घरां भी सौ काम होवे हैं। सारा काम उस बहू के जिम्मे है के? तू भी सै इस घर में, वा छोटली बहू भी सै। के करया करो सारा दिन तम घर में? मैं सारी उम्र काम ए करे जाऊंगी के? मैं तो तड़के की सत्संग में जा री थी, हार गी थी, तो थोड़ी देर आराम भी ना करूं के? के बेरा, मैं तो सारा दिन काम के पाछे उस बडली बहू नै भाजती देखी जा सूं। हाँ, बस एक वा ए है कमाऊ घर में, जब वा ना थी तो कौन कमाया करता? फेर उस छोटली बहू नै कह दे, वा चाह तो बणाए सकै सै। उसकी भी तबीयत ठीक कोनी आज, भला मैं उसने क्यूकर कह दूं? इब तू मन्ने साफ साफ बता दे, चाह की को घूंट मन्ने मिलेगी कि ना मिलेगी? थोड़ी देर रुक जा, मिल जाएगी। चाह बिना कोन्या सांस टूटे तेरे। तू तो चाहवे सै कद मेरी सांसां की डोरी टूटे अर तू आजाद हो जा, है ना? अर एक बात बता दूं तन्ने, मेरे किमे हो गया ना, तो इस घर में मेरे तै न्यारा तन्ने कोए संभालणिया भी नहीं सै। डट जा। नू तो ना बेरा ना ताऊ इसने, इबे तू जीवे है, अर जब तक तू जीवे है ना, जब तक इसकी ये बहू सेवा करे है, ठीक है? जिस दिन तू टपक जागा ना, उस दिन ना पूछे ना कोई भी, ठीक है? हमने बेरा बाबूजी, हमने बेरा है, ठीक है? जीवते जी का कलेश है, अर जब मर जागा ना, जब नू कहोगी, "हाय मेरा मर गया, हाय।" मैं क्यों बोलूँ भाई, इसा तो देख, भगवान देखे है, ठीक है? मैं इसा नहीं बोलूँगा, ठीक है? तम समझ जाइयो, पाछा आया ये करेंगे, इब कदर नहीं है, मरे पीछे कदर करेंगे। क्यों भाई? मरे पीछे के कर जा भाई यो? इब तो यो चल, मान के चल, किते जमीन भी हड़प रहा होगा, हैं? किते घर भी बना रहा होगा, हैं? इब कुछ नहीं यार, जब यो सब की मुरे छोड़ जाएगा, जब लोग हाय, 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 वा जब हाय हाय सुनो इनकी। जीवते जी की कदर नहीं। एक कप चाय मांगी थी, उसमें भी नू कह है, पूरी उम्र काम करूंगी के मैं? अरे वा छोटी बहू, उस तै कह दे, वा बना देगी, हैं? उस तै कह दे, जब तेरा बस की नहीं तो उसका तो बस की होगी एक कप चाय बनानी, बर्तन अपने आके मांज लेगी। ए बुड्ढे, मैं कदे ना जोड़े छुटवा के भाजी तेरे पे। भाई, तेरी गेल्या बकवास करण का मेरा तो ब्योंत सै नहीं। मैं एक काम करूँ, बाहर जाके बैठूँ हूँ, चाह बन जा अर तू उड़े ले आइए। हाँ जा, तेरी चाह उड़े आ जाएगी। हे बेटी तमन्ना। हाँ माँ। ए बेटी, तेरा सुसरा आ रहा है, अपने जोगी चाह बना ले उठ के। माँ, उस पूनम तै ही कह दो ना, वा ही बना देगी। ए, वा खेत में तै आई कड़े है इब तक? माँ, वा इब तक ना आई है। देखिए, 3 से ऊपर का टेम हो रहा है। तू बना दे, हैं? अक कती ये काम ना करे तू, हैं? मतलब, तेरे घर क्या नू ब्याही थी के तू उत जाके नू आराम तै फरड़ी मारिए, आराम तै सोइए, आराम तै खाइए, हैं? मतलब, काम का हाथ न लगाइए, हैं? यो सिखाया के तेरे घर क्यां ने, नू बता दे मेरे ते एक बार। इब तू इस सासू ने दुखी करेगी, हैं? कम से कम मैं तो नू कहूँगा, गरीब है ना, तेरे ते तो बहुत बढ़िया वा, ठीक है, तेरे ते तो बहुत बढ़िया वा। अगली सारा काम करे, ठीक है, ना तन्ने दुखी होण देती, ना तेरी सासू ना। अर आज वा नहीं है घर ने, अर तेरे सुसरे ने के बोला, अगर चाय मांग ली तो तू नू कह उससे तो कह दे, हैं? अर नू कह उससे, नू और देखा, टेम इतना हो रहा है, टेम के और बतावे इस सासू ते। अरे, शर्म कर लो, ठीक है, दे दूं ना चाय बना के, कुछ थारा फांसी ना टूटेगी, ठीक है, प्या दूं ना चाय। अच्छी बात करे, थारा घर रिश्तेदार आ जा जब भी नू ही कर दिया करो, फलानी बना देगी, ढिकड़ी बना देगी। सी बात करे है, एक कप चाय ना बनाई जाती इन तै, ल्यो भाई, के फायदा इनका पढ़न लिखने का, है? इन्हें भी रहना कहेगा। उसकी तो अच्छी शर्म भाज रही है, आज उसने काम तै पैंडा छुटाण का मौका के मिल गया, वा तो अच्छा फायदा ठा रही है। कोई ना बेटी, आण दे उसने, मैं बताऊंगी काम तै टलण का मौका के होया करे। जा बना ले चा। ठीक है माँ, बनाऊंगी। माँ, ले चाय बना दी। एक कप तेरा अर एक बाबू का। दे आऊँ हूँ बुड्ढे नै, चाय की बाट में बैठ्या है। माँ, चाय बणा ली थमनै? मेरे नू थी, कदे नू ही बैठे हो बिना चाय के। तमन्ना, पकड़िए एक कप, इसनै तो मैं बणाऊंगी घणी स्याणी। उरै आ तू कामचोर, मैं बताऊंगी तन्नै। ताई, तेरै थोड़ी सी भी शर्म कोनी के, हैं? ना बता दे, तेरै थोड़ी सी भी शर्म कोनी के? मेरे तै नू बता दे, हैं? शर्म तो है नहीं, मतलब तेरै, है ना? एक तो अगली चाय के टेम पे थारे घरां आ ली, ठीक है, और ऊपर तै इसनै नू कह रही है कामचोर, रुक तन्नै मैं बताऊं, और इसकै रैपटे जड़न लाग रही है तू, है? क्यों, क्यों मारण लाग रही तू मेरे तै, एक बार नू और बता। इसे दो तीन रैपटे इसकै मार देती ना तू छोटली कै, ठीक है, तो दोनों बहू तेरे कंट्रोल में होती, ठीक है। एक मतलब चढ़ा रखी सर पे, एक भगा रखी है ना, या बात है। एक तै प्यार करै, एक तै नफरत है ना। एक नै खूब रगड़ के काम करवावै और एक तै आराम करवावै है, ठीक है। जणै तो बाप का घर है। माँ, मारै क्यों है? के कर दिया मन्नै? तेरा बस चालै ना, तू हमनै भूखे मार दे। वो तो शुक्र है मैं बैठी हूँ इस घर में, ना तू बेरा ना के कर दे। माँ, मेरी के गलती है? इब भी गलती ना दिख रही तन्नै तेरी, हैं? माँ, सवेरे सारे घर का काम मैं एकली करके गई थी, अर उड़ै खेत में एकली करके आई, अर आड़ै घर आते ही या सलूक। मैं बहू हूँ के इस घर की नौकरानी? एक काम। एक बात बताऊं, अगर जे मेरी मानै तो तू नौकरानी तै भी भुंडी है, ठीक है। नौकर के साथ भी कोई ऐसा सलूक नहीं करै, मतलब साबत नहीं काम करै, और फिर अगर इनके रैपटेबाजी, ये हाथापाई करै, नहीं, नहीं, आप तो नौकरों से भी बड़े भुंडे हो जी। नौकर के साथ भी कोई मालिक अपना ऐसा व्यवहार नहीं करेगा कि उसको रैपटे मारे, ठीक है। और ये तो पता नहीं अपने आप में क्या बण रहे हैं। और तेरे रैपटे लगे जब वो तेरी दुरानी, हाँ, दुरानी हंस रही थी, हंस रही थी, वो खुश होई, या काम, माँ जी ने मारे इसके रैपटे, मन में लड्डू फूटा। पूरी वो है चापलूस, ठीक है, भेदभाव के लोभी, दहेज के लोभी, ठीक है। तू गरीब है तो तेरे ऊपर तो अत्याचार होगा जी, ये तो आपको स्वीकार करना पड़ेगा, बिल्कुल। मार भी खानी पड़ेगी और काम भी करना पड़ेगा, ठीक है। तेरे को समय का भी पता होना चाहिए और बहुत चीज़ों का पता होना चाहिए तुम्हारे को। अगर जो नहीं है तो अपनी सासू से सीख लेना, ये लठों से आपको सब कुछ सिखा देगी। बाकी आप थोड़ा ध्यान दो, आपकी जिंदगी नौकरों से भी बदतर है, ठीक है। हाँ। चोर, टेम देखिए के हो रहा है, यो तेरा खेत में तै आण का टेम सै? जब तन्नै नू बेरा 2:30 बजे सबनै चा चाहिए, तो पहले आ जाणा चाहिए ना। तो के हो गया, थोड़ी सी लेट होगी तो? तू तो घर आई थी, माँ बाबू खातर चा तू बना देती। ईब किसने बणाई सै? ईब भी मन्ने ही बणाई सै या। ए बेटी, के हो गया? क्यां तै सासू बहू आपस में रोला करण लाग रही सो? या देख ले बन्नो, ईब आई है खेत में तै, यो कोई टाइम सै? तो फिर के हो गया, ईब आई सै तो? तम दोनों भी तो सो इस घर में, टाइम पे तम चा का घूंट दे नहीं सकते। सारा का सारा काम इसे के जिम्मे सै के इस घर का? बाबू, आपने ना बेरा, या कामचोर सै। बांदर की ज्यूं उछल कूद तो घणी करती दिखेगी, पर काम का भोरा ना करे। बेटी डट जा, मैं भी इसे घर में रहूं हूँ, बालक कोन्या मैं। मैं आच्छी तरियां जाणू सूं, कौन तो कितना काम करे सै और कौन कितना काम नहीं करता। ये मेरी बात कान खोल के सुन लो, तम दोनों सासू बहुआं नै कती जरूरत नहीं सै इस बहू के पाछे पड़न की। जा बेटी, चा बना ले जा। हाँ, इसके भरोसे थोड़ी हैं हम। या देख, चा तो बना ए ली हमने। बता, कौन पीवेगा इस पाणी पांगली चा ने? सीळी या होई पड़ी है। बेटी, जा तू बना दे चा, इसने तम पी ल्यो। हाँ बुड्ढे, इब तन्ने चा भी इसके हाथ की चाहिए। देखूंगी कितने दिन प्याओगी या। क्यों ताई, तू जब अपनी बहू, छोटी बहू ते इतना प्यार कर सके है, तो यो म्हारा ताऊ क्यों नहीं? ताऊ की बेटी है वा, ठीक है। थम जिस बल उसके ऊपर अत्याचार करण लाग रहे हो, उसका मारण लाग रहे हो, उसका काम करवाण लाग रहे हो, हैं? अरे तो थारे हाथ की चाय किस बल पी लेगा वो? के बेरा उसने चाय की कह दी हो, थमने छो आ गया हो, थमने चाय में जहर मिला दिया हो। कुछ भी हो उसका भाई, ना पियो थारी हाथ की चाय, हैं? थमने इज्जत करण का ही नहीं बेरा है। इज्जत उसने बेरा है, इसकी बड़ी बहू ने बेरा है, इज्जत किस पर होया करे, ठीक है? और वा करण लाग रही है। इब इसने देख ले, ताऊ ने नू कही चाय बना बेटी तू, तो वा चाय बना के लावेगी, वा तीन पांच नहीं करेगी थारे तरियां, वा कित गई, नू कित गई, या बन रही है, पी ले, नू, ये ना होए। ठीक, चाय की कह दी तो चाय बनेगी, चाहे थमने पतीला भर के उबाल रख्या हो, ठीक है, चाय बनेगी। अर इन्ने थमे पी लियो इसने। लोकल चाय, के बेरा थमने के मिला रख्या हो इसमें, हैं? बूढ़े ने टपका दे तम। के बेरा थारा के सिस्टम है? माँ, ले अपनी भी गरम कर ले उसको। बात सुन ले, इब मैं आड़े हूँ, जै कोई सी भी फालतू बोली है ना, तो खैर नहीं थारी। हाँ, तू कर ले इसकी चौकीदारी, आया बड़ा। भाई, बेरा ना के होगा इस घर का। जब तक या चोरली बहू नहीं आ ली थी ना, यो घर ठीक चाल रहा था। जब तक ये तीनों कट्ठी हुई है, जब तक रोज इस घर में टेंशन रहे है, काम के नाम पे इनके माथ्यां में त्योड़ी पड़ी रहे है। या तो वाए बात होगी, तीन तगाड़ा और काम बिगाड़ा। तेरे के हो गया? किसा मुंह बना रही है? किसा ही ना। शकल तो तेरी किमी और बता रही है, मुंह तै कुछ और बोल रही है। रे मखा किमी बात भी होगी, बात तो बता। कुछ ना, या पूनम मेरा रोज मूड खराब कर दे है। के कह दिया भाभी ने? या मन्ने देख के जले जा है, अर इसके नू चिड़ माच रही है। इसते फालतू वैल्यू क्यूकर है मेरी घर में? अर मेरा ल्यायोड़ा दहेज भी खटक रहा है इसका। अर तू साफ साफ एक की दो लगाणा है, घर पड़वाणा, ये काम है बस तेरे, ठीक है। इब यो उसका देवर थोड़ी बहुत उसने भाभी इज्जत देता होगा, वा भी खुस जाएगी। ये के ले आई तू? धन ले आई, सोना ले आई, डायमंड ले आई के दहेज में, गाड़ी ले आई? इसी तू देखी ना वो दहेज लाण आली, हैं? के ठा लाई तू? घर दवा दिया तेरे बाप ने के? हैं? किते सेक्टर में फ्लैट दवा दिया के? दहेज, दहेज बनी आ रहा। क्यूं तेरी मती मार रही सै? हैं? क्यूं उसने बदनाम करण लाग रही सै तू? वा तो शरीफ है बेचारी, कती गऊ है, ठीक है? क्यूं गऊ हत्या? साफ क्यों ना बता रही, किस बात पर मुंह बनाए बैठी है? आज वा खेत में गई थी तेरे भाई की रोटी लेके, अर महाराणी 3 बजे पाछा आई, तो उस टेम की चाह मन्ने बनानी पड़ी, अर मेरे सिर में दर्द था। तो के हो गया, एक टेम की चाह बना ली तो? मेरी बात सुनो, उसकी घणी साइड लेने की जरूरत ना है। आपकी लुगाई मैं हूँ, तो आपने हमेशा मेरी साइड लेनी है, चाहे मैं सही बोलो और चाहे मैं गलत बोलो, ना तो फिर देख लिए, अच्छा नहीं होगा तेरे खातर। धमकी देवे है? जो तन्ने समझना है समझ, पर जब मेरी गैल्या ठीक ठाक रहना है ना, तो जो मैं कहूंगी वो ये करना पड़ेगा। ठीक सै, समझ गया मैं। इतना सारा धन ल्या के भी जब काम में बिरान होना है, तो के फायदा इतना धन ल्याण का, और के फायदा इतनी पढ़ी लिखी होण का? देख, मैं ऑफिस तै आया हूँ, थोड़ी देर मन्ने दिमाग शांत कर लेने दे, फिर बात करांगे। ठीक सै, तन्ने जितना टाइम लेना है ले ले, पर या बात मेरे कत्ती बर्दाश्त नहीं होवेगी कि उस पूनम की वजह तै मन्ने सुननी पड़े। ठीक सै। जनक बेटा, आ गया खेत में तै? हाँ बाबू, आ लिया। बैठ, आ जा मेरे धोरै 2 मिनट बेटा, तेरे तै बात करनी है। हाँ बोल बाबू, के बात सै? बेटा, तू तो जाणे है, बड़ली बहू के गेल्या तेरी माँ अर या छोटली बहू 24 घंटे खींचा ताणी राखे हैं। के बात होगी बाबू? बेटा, या बड़ली बहू आज थोड़ी ही खेत में तै लेट के होगी। इन दोनों पे एक चाह की घूंट कोन्या बनी, और इस बात के ऊपर ये दोनों इस बहू के गेल्या जूत बजा के खड़ी होगी। बाबू, मेरे तो समझ में ना आती, मैं खेत का काम संभालूं कि इनका रोळा ने संभालूं? बेटा, या सारी गलती तेरी माँ की है, वा पाड़ तै वाड़े राखे है। दोनों बहू उसने एक बराबर होनी चाहिए, पर लेकिन वा एक हांडी में दो पेट बना के राखे है। बाबू, या बात तो मेरी माँ ने सोचनी चाहिए, के गलत सै के सही। ये मैं उन्हें समझाता अच्छा लगूंगा के? बेटा, संभाल ले, बचा ले अपने घरबासी ने। या बहू समझदार सै, शुक्र सै, जै या भी इनके इसी होती ना, तो इस घर का कदे का भट्ठा बैठ लेंता। कोई बात ना बाबू, तू चिंता छोड़, मैं माँ गैल्या बात कर लूंगा और पूनम गैल्या भी। हाँ, ठीक सै बेटा, जा तू भी भीतर, हार गया होगा, चाह पानी पी ले, जा। ठीक सै बाबू। हे भगवान, बचाइए मेरे घर बार ने, शांति बनाए राखिए। स्याणी, के करे? किमे ना, बस घर का ही काम करूँ थी। किमे बात हो गई थी घरां? बाबू बतावै था मन्ने। हाँ, माँ और तमन्ना आज घर आते ही मेरे सिर पे चढ़ गए। क्यों, ऐसा क्या कर दिया तन्ने? माँ, के बात होगी थी आज? तमन्ना नै थम तंग क्यों कर रहे हो? रे ओ जोरू के गुलाम, तेरी बन्नो नै कोए तंग ना करता, उसके लक्षण ए ठीक कोन्या, काम तै एक कोस दूर भाजै सै वा। तू क्यों फालतू बोल रहा है बीच में? कुछ ना है संदीप, तेरे बाबू की मत ना सुणे। इसने तो मेरे में अर तमन्ना में ए खोट दिखे है। उस बडली ने तो सती सावित्री मानै है। जो जिसा सै ना, उसा ए कह्या जागा। अर मन्नै बेरा है, उस छोटली बहू के दहेज नै पिंघला राखी सै तू। जै तै तू सदा उसकी मेर में रह है। मैं छोटी की मेर ल्यूं हूँ, तो तू बड्डी की मेर ले है। मन्नै कहूँ मखा मान जा तू, मत ना इस घर का कलेश खाना मचावै। ऊं तै तू चौधर की भूखी, गेल तू किसे नै लेके चालती कोन्या। चौधरी माणस सबनै गेल लेके चाल्या करै, आच्छे बुरे नै देख के फैसला करया करै। अर तू के देखै सै, कौण सी घणा धन ल्याई सै अर कौण सी ना। माँ, बाबू, बात इसी है, जब ड्यूटी करके आऊँ सारा दिन तो ओड़ै दिमाग खराब रहै, अर फेर घर आते रुक जा बेटा, तुझे माँ दुर्गा की कसम, वीडियो को ऊपर मत करना। मैं जानती हूँ कि तुम्हारे घर पर बहुत दुख है। अगर तू चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक करता है तो तेरे घर से दुख, दर्द, परेशानी ठीक हो जाएगी। लास्ट में